ले धर्मेंद्र, 4 एक लाख रुपये दिए हैं भाई, आठ एक तेरे खाते में करवा रखे, देख लिए, चेक कर लिए। अरे के चेक करना भाई यार? अरे पैसा इसी चीज होगा, ले। कोई बात कोई। ठीक हो गया भाई। 12 लाख हो गए, पीछे का बात है, ठीक सै। जमा सही। किमे भूल चूक हो तो लेन देन भी। सै का बात है? क्यों? दोगली लागे उसका, इतना कम रेट क्यों करे? भाई, भाभी के करण लाग रही है? बात तो 6000 रुपया साथ हुई थी यार। यो तो भोळा है, जिस तरियां हाँ भरवाओ नी, उसे तरियां भर लेगा। मेरे तै बात कर। ये बात भी है, बीच में लुगाई बोलण लगी के? तेरे घर का लेन देन भी करे के? हाँ, करेगी। घर का काम कर सकूँ तो लेन देन भी कर सकूँ। तेरे क्या दिक्कत हुई? दिक्कत की बात तो या भाभी, एक तो इतनी ऊंची ना बोल रहा है। 6000 रुपया हिसाब तै बात हुई थी, 6000 रुपया हिसाब तै पीसे दे रखे हैं। हाँ, खुद तै बात बना ली तने। जिस तरियां तने कह रही, उसी तरियां इसने हाँ भर ली। मने पूछे कम से कम। डटो थोड़े, डटो। के डटो? तने मेरे लाख डेढ़ लाख का नुकसान होने लग रहा। लाख डेढ़ लाख के बात है तेरी मेरी? तेरी मेरी। बात तो 6000 ही हो। फिर 6000 का ज्यादा रुपये दे तो दे 12 लाख। घणा स्याणा ना बने, ठीक सै नहीं, लेणा हो नहीं तो 6.5 का भाव ले ले, नहीं टाल कर दे, और बतेरे लेणी है। आज तो भैया 6.5 मांगे हैं, अब तड़के क्या भरोसा तेरा लुगाई जात का, मन 7000 रुपये मांगे तू। भाव तो 7 का है, दे दे नहीं फिर, थारा खातर तो 6.5 कर दिए, और के लुट्टेगा तू? खूब करी घर क्या खातर छोड़ दे। ये 500 500 रुपये बता के 6000 रुपये हिसाब तै बात हो रही, फिर 500 बता दी, फिर छोड़ भी कर दी तने। न्यू कर, ये रुपये पकड़ ले, ठीक सै, नहीं थारा ब्योंत हो तो ले लियो, नहीं टाल कर दे, इसी जरूरत ना है। इतनी करड़ी ना हुआ है, बहुत बतेरा है, पकड़ेंगे रुपया में, और रुपये लाख बच गए ना, तड़के पहुंच जाएंगे। प्लाट तो मैं भी कोन छोड़ दूं। पहुंचा दिए। हाँ, पहुंचा दूंगा, इसी करड़ी हो रही है। पहुंच जाएंगे तो दे देंगे, नहीं कोई जरूरी थोड़ी है, पूरा फ्री फंड में आ जाए भाण ने। के बात, बोले कोनी जावे तेरे तै? बोलण दे तू। बोलण दे क्यों? बोलणा सीख ले, भाई हो मेरा। इतना आई ना 10 दिन होए हैं, इतना जानती सारा दी सुणा दी। ते सुणाऊं क्यों कोनी, अपणा खातर बोलूं मैं, बिगाने खातर कोनी बोलदी। अपणा ही है वो, और किसे का कोन्या। अपणा हो नी, तो प्लाट नाम कोनी करवावे, न्यू ब्याज ने रुपये दे दे रे। इन किसे का काम चल जाएगा, तड़का जरूरत कोनी। जरूरत कोनी। भाई, भाई के के बेरा की जरूरत पड़ जाए, तो आज ये पीछे पीछे दिखे हैं। बस रहने दे, किते काम कोनी आवे, जाणू मैं इनकी नीतां ने, दिखा भाईचारा। तू तो काल आई है, हम कट्ठे खेले खाए हैं, भाई है मेरा। ठीक है, छोड़। हम ले आवा हमने। बेरा मने, तू तो उनकी चमचागिरी करेगा, तेरा भाई नहीं रह गया वो। कुहाड़ी लाणी भूल गई, नू के टूटे हैं, चिड़चिड़ी हो रही सै। बंस तेल जानी पड़ेंगे आज तो। मने बेरा था, तू उरे पावेगी घेर में। क्या हो गया? आ जा फिर। मैं तो आ गई, उन्हें ना। एक बात बता, घणे स्याणे बणो के तम? लाख रुपये कम किस तरह देओ थे तम? हाय, जो रेट चाल रहा है वो दिया है। मने बेरा है, जिसी है तू। किसी सूं मैं? के कहण लाग रही चंपा? भाण के घर में नी पीसा जाओ जो तू राजी कोनी होवे। एक तो प्लाट दे दिया थारे ती, हैं? तो फिर रुपये भी तो दिए उसके बराबर के। के दे दिए? तेरा मेरा किसी और ने देवा नहीं प्लाट, कितना महंगा बिका रहा है। जब तो बीच में फाचर पो दिया ना, हम ले लेंगे बेबे, और किसी ने ना दियो। हाँ, तू बोल रही सै, ताऊ घर ने म्हारा गया था, हम कोनी आए थे, उसने कही थी, अगर घर के घर में प्लाट रह गया ना, तो ये बढ़िया सै, बाहर ना देणा पड़ेगा किते। वो तो पागल सै, थारे खातर इतनी सोचे है। फिर तम के हो, निरी जड़ काटण पे तुल रहे हो। अरे, एक बात और बता, माँ धोरे तेरे पी क्यों ले आई तू? क्या था? जब आंट पड़ रही थी तो माँ धोरे चली गई मैं। इसी आंट काढण आली थी माँ, तो हमने दे दे रुपये, हमने प्लाट भी कोनी बेचना पड़ा रे, धरती भी गई और बता नुकसान भी हो गया। तो क्या मैं बिक गया, घर के घर में रहा सै, जब हमने जरूरत पड़ेगा उल्टा ले लियो सारा। बस रहने दे, सियाणी ना बने तू, उल्टा देण आली, इसी भली होंदी नहीं, रुपये रुपये दे दे रे, प्लाट ना लेवा रे। तन्ने न्यू बेरा कितना कर्जा सिर हो रहा है। फिर वो तो थमने देखनी चाहिए थी, जरूर था प्लाट बेचना। ले, इसमें म्हारा ही खोट काढ दिया। माई तो तू बेबे बेबे केवे, हैं? फिर किमे सहारा भी कोन लगा सकदी? तो लगा तो दिया सहारा, और क्यूकर लगाया करें? जद लाग्या करे, जद तू जमीन भी ना लेवे अर रुपये भी दे दे अर ना ब्याज लेवे अर। के बात बेबे, कर तो मेरे भी लाग रहा है, इब रुपये भी थारे ते दे देंदी, जमीन भी ना मिले तो मेरे धोरे के रबर। इसा कर्जा आला आदमी का तू ही ले आई थी मन्ने, तेरा हक बणे हर चीज में। तो मन्ने सुपने ना आवे थे, अक इसका कर्जा सर सै, वो तो इब बेरा लाग गया सै। इब बेरा लाग गया सै, बिना बेरा ले आई तू मन्ने उरे। रोला तो करे नहीं बेबे, सब किमे ठीक हो गया। जब थारा ब्योंत हो ना, तो थारा बेशक तो प्लाट उल्टा ले लिया, हमने जरूरत कोना इस प्लाट की। अच्छा, जरूरत भी कोन्या, ले भी लिया। तो नू ले लिया, थारा कर्जा। बस रहन दे, चुप रह, तेरी बकवास सुनने कोनी आई, बताने ना आई हूँ, और उस माँ ने भी बताऊंगी जाके ने, उसकी हिम्मत किस तरह आई। तेरे कानी तुल गई, मेरे कानी कोन देख्या उसने। तेरे कानी देख्या जब तो रुपये दे दिए। अच्छा, हे भगवान, देखो इनके काम, इसमें मेरी ए भलाई के सारी। हाँ, ये भलाई सै। अगर हम रुपये ना देंदे ना, तो प्लाट के राखी तो जावा रे, फिर वो उल्टा भी ना मिले रे। ये भी आड़े तै जब थारा ब्योंत होवैगा, जब उल्टा भी लिया जावैगा। ठीक है, ब्योंत तो मैं नी 4 दिन में बणा दूंगी। मैं भी जाऊंगी माँ धोरै। जितने तन्नै रुपये लिए नी, उतने मैं लेके आऊंगी। अर तेरै छाती में ल्या के उल्टे मारूंगी। हाय, पागल हो रही है के? बोले तेरे छाती में ल्या के मारूंगी। हमने तो मजबूरी में रुपये ठाणे पड़े, थारे खातर गए थे हम तो। बस चुप हो जा, छोड़ दे म्हारा पेंडा, बस जाण दे सुथरी तरियां। ठीक सै बेबे, बसा ले जा, मैं कोन्या लड़दी। बेबे कोनी तू मेरी, दुश्मन बण रही है। ए बेबे, क्यों छो में हो रही सै? हमने प्लाट जरूर लिया सै, लेकिन तू ए बरत लिया, हमने जरूरत कोना इस प्लाट की। रहण दे बड़ी धर्मात्मा, घणी स्याणी ना बणे तू। इतनी ए तू बरतण आली थी, देण आली थी, तो रुपये दे दे सीधी। तो रुपये दे तो दिए। ठीक है, मन्नै घणा माथा कोनी मारणा, मेरे तै नी दूर रहिए। आज के बाद बोल भी ना लिए, न्यू ना सोचिए मैं तेरी बेबे हूँ। ठीक सै बेबे, जुकर तेरी राय है, वो ही सही सै। हाँ, तू तो चाहवै ही न्यू थी, घी के दीवे जला लिए इब। जल गए मेरे तो। जल गए, फुटकर्मी। आपके तो कर्म फूट रहे थे, मेरे और फोड़ दिए। बेरा नी के दिमाग में चल रहा है इसकै। न्यू ना देखदी के घर की घर में प्लाट रह गया, ये तो फेर भी छुटवाया जागा। अर जो और किसे के हाथ में चला जांदा, वो के सहला छोड़ देंदा। काकी, गोली दवाई रह रही है कि और लेणी है? रह रही है भाई, समझ जाएंगे उस दिन तो मैं तेरे तै बता ही दूंगी, माफ कोनी हांड्या करूँ। हैं? ना, ठीक सै। चंपा, चंपा है, ठीक सै बे? हाँ जवाई। हाँ जी बेटी। ठीक सै। हाँ। काकी, हम जावां उड़ै, बैठक में जावां, हाँ। चाय पाणी पी लें, इतने तक में बैठ जाओ। ठीक सै। मन्नै न्यू बता, के चाल रहा है यो? बताओगी? ये बताओगी कि मैं राजी नी, खुशी नी, वो सीधी सिर पर चढ़ गई। के बात सै? अच्छा, तन्नै बात भी मैं बताऊं? माँ जाणू मैं तन्नै, सारी हाण उसे के गेल रहेगी तो उसे की साइड लेगी। तन्नै वा वा अच्छी लागै, मैं अच्छी कोन लागदी। ए बेटी, मन्नै तो तम दोनों एक सी हो। तेरे मन में पाप सै। मेरे मन में पाप सै? हाँ। रहण दे माँ। फिर इसी कौन सी बात करी है जो मैं उसकी मेर करूँ हूँ, बता। मेर तो कर ली तन्नै, सच्ची कर ली। रुपये क्यां खातर दिए थे उननै? हाँ, इतना ही तू सारा लाण आली थी, तो मन्नै दे देंदी। तन्नै बेरा किसका प्लाट था वो, म्हारा ही फूक्या हो। थारा? हाँ। बेटी, इन बातां का तो जिक्रा चाल्या कोनी, ना घणी सी मन्नै पूछी, वो तो दोनों जणे आए थे। हाँ, मीठी मीठी बात मारी, तन्नै बहका ली, तन्नै रुपये दे दिए। ए, माँ बाप नै बहकाण की के बात हो है? आंट मेरे लाग जा तो मैं कोनी बिक जाऊं? उनकै आंट थी। अरे बस न्यूए कहा था, माँ थोड़ी सी आंट सै, एक प्लाट सा आंट में है। हाँ, होगी वा। साची बात तो ना बताई ए कोनी, तन्नै न्यू कोनी पूछा किसका प्लाट है? हैं, भाण का ही प्लाट ले लिया, घर तै ही रुपये गए अर घर में ही रुपये चले गए। ए बे, वो तो उसका काम था, न्यू बता देंदी, चंपा और का प्लाट ल्यूं हूँ। इब मन्नै के बेरा, मन्नै सुपना में थारै कदे जांदी नी आंदी नी, तामे फेटण आ जाओ, चाहे जीत जावै है, उसनै बेरा होगा। माँ, उसनै धोखा करे, ठीक सै नी, इतनी भली होंदी नी, जब तो झोली मांड मांड के ले जाती चंपा। चाल बेबे, कोई भी चीज की कमी कोनी होण दियो तन्नै, आगो आगे तैयार रहूंगी बेबे। अर इब तेरे कने झूठ बोल के रुपये लेगी, न्यू भी कह सकती, माँ चंपा प्लाट देवै, बोल लेऊं कि ना लेऊं, सीधे रुपये तू दे दे मन्नै। कोई बात नहीं बेटी, अब फिर इतनी क्यों लोगां नै सुणावै है? अच्छा सुणाऊं भी ना माँ, मेरा प्लाट चल गया, तन्नै बेरा दो गाल लागै थी, कदे न कदे नी लाखों करोड़ों में बिकै वो। ए, कोई नहीं, वा भी तेरी बेबे। अच्छा बेबे, तड़कै नै आकर न्यू पट जाएगी, 1 रुपया भी कोनी देवै वा। क्यां तै कोनी देवैगी, इतनी गरम आली बात कोनी, वा कोई दूसरा गाम की कोनी, दूसरी माँ की आई बाहण हो आड़ै तै तो। सही बात है, दूसरी माँ तो तू भी कोनी। मन्नै ये बाले मंगवाण की कहा था, दे दिए तन्नै? आई बाले, ले चंपा, तू इब ले जा, इन खातर ना लड़ै बेटी, ला। ले जा, ले जा, वा मांग ले, जान भी हाजिर कर देगी। तन्नै न्यू बेरा मैं नकली पहरे हांडू। आ, ले थे असली, वो तन्नै पहरे कोनी मिला। अरे यो बिटिया मेरा नकली है, ये भी दूं के? नकली का मैं सिर में मारूंगी। माँ कहते न्यू सोच रही हो, माँ सुनना का करे, तन्नै गुस्सा ना आवे, ले चाय पानी करूंगी। मन्नै करिया नी चाय पानी। क्यों? करिया हो रहा है, तेरे घर का कुछ भी ना लेऊं मैं। ये देखी, नू लाग रही है कान ना, जणू माँ कोन तेरी मौसी हूँ मैं, नू लड़्या करै माँ गेले। माँ का कौन सा फर्ज निभा दिया तन्नै? हैं? उनका तो लाखों का फायदा कर दिया, मन्नै 20,000 की फोली का यो दे दिया। आवे शर्म तन्नै, ना ब्याह में घाले। हाँ बेटी, मेरी आई में तो मन्नै कसर कोन छोड़ी थी, जितना ब्योंत था, सारा कुछ कर दिया था। अर उनका तो कहें जे, मन्नै कसर कोन छोड़ी थी। अर बेटी, रही रुपयां की बात, 2 साल किल्ले वो आगे के ठेके नै दे के जीत नै, जद रुपये ले गए हैं वह। अर वह हाथ उधारे ले गए हैं, दे देंगे। अच्छा, बड़ी तसल्ली तै कहण लाग रही है, मन्नै भी दुआ दे नी इतने रुपये, नी तू दे दे। ये मैं कड़े तै दे दूं, मेरा के ब्योंत सै? ये किल्ले आले आवै हैं, और अपणे क्यां की आमदनी सै? तो प्लाट दवा दे मेरा उल्टा। एक काम तो करना पड़ेगा, नी इस बेटी नै भूल जी, न्यू सोच ली तेरे एक ही बेटी सै। हाँ, प्लाट उल्टा तो भेज देगी, मैं के कहूँ, तेरे सासरे की बात है, आड़े कोई भाईचारे की बात होंदी, मैं किसे आगे हाथ पैर जोड़ूं बेटी? तो इब ताई तू कहण लाग रही थी, तेरी सागी बाहण सै, तो तेरा कह्या तो कोनी मोड़ेगी। ठीक सै, हमने रुपये की जरूरत थी, तारे जाएंगे हम भी होले होले। बेटी, इतना तो देख, मैं इब कह कोनी सकदी, और बाकी जीत तै बात करूंगी, जो थारे बाहण बाहण में रोला होगा, उड़े बटेऊआं का रोला, रोले नै तो मुका देगा जीत, स्याणा घणा है। मेरी बात सुन ले कान खोल के, जी तो मन्ने जितने रुपये उसती दे वे दे दिए, नी फिर मन्ने प्लाट उल्टा दवा दे। हाँ बेटी। एक बात जरूर कर दिए भी माँ, नी न्यू सोच ली तेरी बेटी मरगी तेरे नाम की। मेरी बात सुन, नहीं बेटी, यो ढूंढ रह रहा सै बैठण नै, इसमें कुआ वारिस बिरिया बड़ो, ये बेच दियो तेरे खातर मैं। ढूंढ बेच दे फिर, जे नी बेची जावे तो या जमीन नाम करवा दे मेरे। हाँ बेटी, जमीन बेचण की तन्ने बात कह तो दी दनी सी, दादा लाई जमीन है बेटी तेरी या, या कोई नी बेच्या करे है। हाँ बेटी, मैं सदा कोनी रही, देख मन्ने मरना है, माँ बाप सदा किसे के कोनी रहे। तो फिर जमीन का के करेगी? तन्ने मरना तो है, के छाती पर ले जाएगी? छाती पे कौन ले आया है, कौन ले गया है? आए तेरे काके ताऊ रहे। बेटी, इस जमीन का गेला है, अर इस घर का गेला है, कोई झोला धरवा लेगा। हाँ बेटी, भात अर छुचक सारा है पड़्या। जमीन बेच्यां पाछे गाम के रूप देखण ताई तरसोगी, अर जमीन अर घर रह गया ना, तो कुआं न कुआं आके खोल ल्योगी। म्हारे आला ताला लगण लाग रहा है, वो कोनी टिकदा तन्ने? आए बेटी, मैं तो बूढ़ी हो गई, थारी तो उम्र रह रही है कमाण की, ताले क्यों लागेंगे? कमाओगे, दो आने सिर होंगे, उतर जाएंगे। बस, कहना स्यान है। ठीक, मैं कह दूं नी, चढ़ाका लागे थारे, और वा आगी किमे कह के, जद जरूरत पूरी कर दिया तो उसकी, मैंने कह दिया भी माँ, मेरी बात माने तो ठीक है, इस घर में आ जाऊं, नी न्यू सोच लिए, तेरी छोरी मर गई। हाँ, कद कोनी मानी, तू न्यू फड़का मार के क्यों जावे, बैठ जा, किमे तो बात सिरे चढ़ावांगे। मन्ने कोनी बैठना, ठीक सै, मेरी बात पूरी होनी चाहिए। अरे माँ, ठीक सै के? ठीक तो के है बे, टेंशन हो रही है उसका तो। और किस बात की? किस बात की के? एक बात बता, तन्ने प्लाट लेना था, अर चंपा ए का लेना था, तो बता के पीसे नहीं ले सके थी तो? बता के ले सके थी। और वा चंपा गई थी उड़ै, कह तो बोल्या, पीसे मेरे ए आगे दे देंदे, मेरे सहारा लाग जांदा। हैं? अर ना बोल्या, मेरा प्लाट उल्टा दिवाओ। भाई, प्लाट उल्टा ऊपर दे दिया, रुपये 13 लाख दे राखे उनते, मुंह मांगे रुपये। फिर के हो गया? हुण कर अपना किसने बांट्या, बरत लेंगे वो भी। अरे बांट्या के कोनी, 6000 रुपये में बात हुई थी। अब तब तक न्यू बोली मुंह फोड़ के, के बोले, 7000 रुपये आ जाते दूंगी, 6.5 में फाइनल हुई। बालक बुद्धि सै उसमें, जिसी उसमें बुद्धि सै, इसी बरतेगी वा तो। आओ तो ना के बेरा दुनियादारी का। क्यां तै कोनी बेरा, किसी किसी बात करण लाग रहा है तू। रिश्तेदार, थोड़ा हाथ ठंडा हो, एक बात है, घर की ए बात सै। घर की बात कड़ै रह गई जब वो 500 रुपया को डूब गए। और तू उन बातां नै भूल गए, तम झोली करके ले आए थे। झोली करके मैं इनकी ले आए थे, मैं किमे सुख हो जाएगा, हमने के बेरा म्हारे सर पर चढ़ के बोलेंगे ये। किमे ना सर पर चढ़ के बोले, ठीक सै। तन्ने कोनी बेरा सारी बात तेरी बेबे, तन्ने मेर आवै उसकी। भाई तेरा भी तो है, मुंह ना दिखता बे तन्ने। ठीक सै, न्यारे कर जिसके न्यारे पड़ने, हो रहा भाई। किसी बात कर रहा है पागलां आली? सुनो, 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 मेरी बात सुनो। कोई बात कोनी, किमे थोड़े बहुत पीसे उल्टे करवा देंगे। अर तम यो दुआ दे बेबे, यो प्लाट उल्टा दिवा दे। प्लाट हम तो दे कोनी देते, सब झूठी बात। भाई देख, ना तो मन्ने रुपया की जरूरत है और ना मन्ने प्लाट की जरूरत है, आपे बरत लेंगे हम। तन्ने यू हो रहा सै पागल है। हाँ, मन्ने जरूरत है, तन्ने तो कदे कोनी जरूरत है, तन्ने तो क्यां की, क्यां में जरूरत है? तेरे कौन सा बालक हो गए? फिर आगे खातर नहीं सोचूंगा मैं, के करना के नहीं। फिर राम ने हाथ में दे रखे ना, और भी कमाया जाओगा। इब उनकी थोड़ी तंगी आ रही सै, बरत लेंगे तो क्या हो गया? तंगी आ रही तो सारी उम्र तंगी मेरे को लकड़े उनकी, काम करना पड़ेगा। अच्छा, इब न्यू दिखावे के मेरा भाई भी धोरै बैठा सै, क्यों बेइज्जती करवाण लाग रहा सै? फिर एक काम करे, और नहीं बनती तो वो 4 लाख रुपये उल्टे दे दे, उसका 4 लाख का सहारा लाग जाएगा। तू और कित तै कर लिए। भाई, कहूँ तो मैं भी न्यू ए थी, मखा चंपा चली जागी मांगण। फिर you new बोल्या, अक आपां ले आवांगे, अर मेरा भाई मानना कोनी इस बात नै अक सुसराड़ में तै रुपये आवेंगे। मानने में फिर वो कर देगी मदद है, माँ ने कह दे, दे देगी उसने। अच्छा, और कित तै लेके आओगी वा? देख लो, छाती धर के ले जाएगी। चार चार पाँच पाँच किल्ले पड़े थारे घरां। न्यू कर रिश्तेदार, 2 लाख रुपया सहारा मैं ला दूंगा। अरे तू नू कर, दो एक कर दे, चार एक उसने दे देंगे, वा ठंडी हो जाएगी, खामखा ये रोले रद्दे मिट जाएंगे। जीत, ये ठंडी ठंडी है, कदे कोनी, आज दोगी तड़के फेर नू कह दे 50 एक और दे दे, मेरा ब्योंत कोनी ठीक सै, मैं तो नू बाबा सांस लेऊं हूँ। हाँ तो ब्योंत ना है ना, तो मन्ने कह दिया ना, रपिये भी उनके अर प्लाट भी उनका अर आपां भी उनके ए सां। माड़ी कम बोल, प्लाट भी उनका, रपिये भी उनका। क्यां तै? ना। तो रपिये भी मेरे घर तै आ रहे सैं। तेरा एकली का घर कोनी, उड़ै ढूक राख्या हूँ मैं, आई बात समझ? आई सै घर आली। तू तो कौन बरतेगा उन्हें? तू तो तौला ही पलट गया लोग। तौला ही पलट गया। मन्ने ना बेरा था कि तू इतनी बड़ी चाल खेल रहा है। ना मैं तो कदे भी ना जाऊँ और घर ने। ए उषा, तम रोला ना करो बे। के रोला करना भाई? अगर जब मन्ने नू बेरा होंदा कि यो लोग इस हद तक गिर जागा, तो मैं कदे भी मुंह ना दिखाऊं। अरे रहण दे। बड़ी ना बोल रहा है। चल मैं देख, मैं नू चंपा कन जाके आऊँ। ठीक सै। ठीक सै भाई। के था यो? हैं? के था? जब तो तू नू कह के ले गया था, अक मेरे भाई कोनी माने, आपां ए ले आवांगे मैं बड़ो कने। फिर ले आए तो, इब सारा सौदा उनका जिमाए तो उनने, दोनों जन गिरा ना। जिमाना के सै, प्लाट खाली पड़ा सै वो, वो बरत लेंगे अर आपां बरत लेंगे, बात बराबर ए सै। ना, बात बराबर कोनी। जिसके न्यारे घर न्यारे भरने, आपका कमाई नहीं बरतो। खाली हाथ आया था और खाली हाथ जाणा सै, छाती पर धर के कोनी ले जाओ इसने। वो तड़का का किसे ने बेरा सै? तड़का का, जब तन्ने नुए ना बेरा तड़का का किसे ने बेरा सै, तो क्यों पोली भर रहा है उस प्लाट की? साची भर रहा है। तन्ने ज्ञान कोनी बे। हाँ, तन्ने ज्ञान सै सब क्यां का, तू है धर्मात्मा। हाँ, मैं सूं धर्मात्मा। मेरा सर पर नजर रखनी। ठीक सै। कोई ना, मैं भी देखूंगी तू आगे के करेगा। बस यही है। चंपा बेबे, मैं तो नू कहूँ था, 2-1 लाख रुपये का सारा मैं मेरे धोरे तै ला दूंगा, और तू छोड़ उसका प्लाट का रोला, क्यों टेंशन ठा रही है? के बात भाई, छोटी बात लग गया तने? पूरा प्लाट गया मेरा। गई इसमें मैं गोबर भारी करूँ तड़के ने, हैं? कुटड़ा गेड़ूँ अर इब के करूँगी मैं? बेबे, गया तो है, कोई बात कोनी, आपस की बात है थारी, क्यों इतनी बधा रही हो? मैं कोनी बधांदी बात, बात तो तम बधा रहे हो। इतने भाईचारा दिखाओ नी तम, अर इतने भाई बणो मेरे, तो या तो मेरा प्लाट दुआ दो उल्टा, या रुपये दे दो मने। मैं जा आया उनके धोरे, कोनी प्लाट छोड़दे मैं। हाँ, असली बीमारी तो यही है, उनकी आंख बलै थी इस प्लाट पे। क्यों? उनने बेरा था, इसका कर्जा है, यो प्लाट तो हमने मिलेगा। प्लाट के घर पर भी आंख रड़क दी होगी उनकी तो। फिर मैं नू कहण लग रहा, बेबे, तू छोड़ इस बात ने, 2 लाख रुपया मैं मेरे धोरे तै सारा ला दूंगा, काकी ने कोई जिक्रा नहीं करूं मैं। सही बात है, 2 लाख तने न्यू बेरा कै का बिक रहे हो? बेबे, मेरा तो फिर इतना ही जुगाड़ है, फालतू तो मैं कित तै करूंगी। जुगाड़ है थारा, ठीक सै नी, घरां जाके कह दिए, वा जमीन है नी अपने गाम की, वा मेरा नाम चढ़वा दियो, बस सारा टंटा ही खत्म। ये जमीन तो आखिर में थारे नाम आणी है, दोनों बाहणां का नाम आओगी, आधी उषा का, आधी तेरी। दोनों का नी, मेरा कल्ली का है। जब शांति होगी मेरा मन ने, इतना ना होए, फिर तो मैं आ जाऊंगी। ना बेबे, या तो कोई न्याय की बात थोड़ी हुई। एकली तेरे थोड़ी ए चढ़ेगी जमीन, दोनों हिस्सा में बंडेगी। रही तेरी, जिस टाइम पर जमीन नाम करवावांगे, उस टाइम पर प्लाट की अड़ा देंगे, कर लेंगे समझौता, कोई बात कोनी। भाई, ये बाद की बात है, और मन्ने दिलासा देवेगा तू। सारी बातां जाणू, किसी की मेरी बेबे है, किसा की तू है, किसी की मेरी माँ है, समझू कोनी मैं थारी बातां ने। देख ले बेबे, मैं तो आस करके आया था, देख हाथ जोड़। देख, मेरा आगे हाथ ना जोड़े, बड़ा है मेरे ते, तेरी लिहाज करूं। जिन पैरां आया नी, उन्हें पैरां उल्टा हो ले। चाह पीनी है तो चाह बना देंगी, नी इस ते फालतू किमे कोनी मेरे धोरे भाई। ठीक सै, जी तो प्लाट दुआ दे, जी रपिये दुआ दे, अर नी वा जमीन नाम कर दे मेरे। बस, इन बातां में तो कोई बात मंजूर हो नी, फिर मैं आण ने तैयार हूँ। ना बेबे, तन्ने सही जवाब दिया, जिनसे पां आया है, उससे चले जाऊं। ठीक सै बेबे, माफ कर दी। मैं कौन हूँ माफ करण आली? भगवान थोड़ी हूँ जो थाने माफ करदी फिरूं। मन्ने माफी दे दो तम, मन्ने गलती कर दी, उरे आगी ब्याहली मैं, थारा कहे कहे, जब तो सारे गैल पड़ गए। ना बेबे, करवा ले ब्याह, तेरी बेबे सै उस घर में, तन्ने कोई चीज की कमी कोनी होण देगी। राज, एक एक रुपया ने तरसदी फिरूं मैं, प्लाट भी बिक गया। डॉक्टर साहब, कै एक दिन में हो जाएगी मेरी काकी ठीक? देखो जी, बात तो सुनो, इनकी बीमारी मेरे तै बाहर है। और इनको शहर में ले जाओ, कोई अच्छा मेडिकल में। के दिक्कत हो रही है इसके? इनकी प्लेट घटे हैं। अच्छा। हाँ, और हांसी मेरा जानकार है, और नरेश के ले जाओ इन्हें। के बात है, इतनी कीवी कावी अर यो नारियल पाणी दे द्यां तो इससे कोन काम चले? देखो जी, बताऊं आपने, ये दवाई दिवाणी जरूरी है, ये तो बाद की बात है। प्लेट बढ़ेंगी जब जाके इनका इलाज होगा, जब जाके कुछ फल फ्रूट दे पाओगे नी आप। आप वो डॉक्टर का नाम बताओ ना जी, उसका एड्रेस कित सै है? आप जीत ने बुला ल्यो और हांसी पहुंच के मेरे को फोन कर लियो आप, ठीक है? ठीक है, ले जाइयो जी, ठीक है? ले काकी, आड़े इस कुर्सी में बैठ जा, उड़े नूं तो भीड़ सै। ओ, जा मैं, जा मैं मचा रखी रही और। मैं जा आऊं एक बार डॉक्टर धोरै। हाँ, जा बेटा। ये ले जी डॉक्टर साहब, रिपोर्ट। रिपोर्ट तो देख ली जी मैं। अच्छा जी, रिपोर्ट में सारा सब कुछ नॉर्मल होगा जी, कोई चिंता वाली बात तो नहीं है। कंडीशन बहुत क्रिटिकल है, अगर पहला आप आ जांदे ना तो सारी चीज ठीक हो जांदी। लीवर डैमेज हो रहा है, किडनी में भी बहुत दिक्कत है, इब तो घरां जाके सेवा कर लो। जी, इसी तो किमे बात कोन थी, दो चार बार बुखार ए चढ़्या था बस। गांव वाला डॉक्टर ने फिर आपकी सलाह दी तो आपके धोरै ले आए। और पीसे की चिंता ना मानियो, मेरी काकी ने आप ठीक कर दो, चाहे कितने रुपये लगते हों, मैं दे दूंगा। पैसे की बात नहीं है जी, पैसे से हर चीज ठीक नहीं होती। अगर आप टाइम से लाते तो मैं ठीक कर देता। ये आप गांव में दिखाए गए डॉक्टर, डॉक्टर पता है गांव में तो झोला छाप वैसे बोलते हैं और ना उनके पास टेस्ट होते। आप एक बार दांव अच्छी तरह देख लो जी, बुखार तै इतनी बड़ी कंडीशन डाउन होनी, मेरे कुछ बात समझ में नहीं आई। मैं आपकी बात बिल्कुल समझ गया जी। जो माता जी को बीमारी है ना, उसके लक्षण बुखार जैसे हैं, लेकिन टेस्ट के बाद ही असली बीमारी का पता चलता है जी। अच्छा जी, एक बात पूछ सकूं जी? पूछो। मेरी काकी पे कई एक दिन और है? देखो, इस बीमारी में ये नहीं कह सकता मैं कितने दिन जियो, लेकिन टाइम बहुत कम। अच्छा जी। जीत। हाँ काकी। मन्ने न्यू लागे बेटा, मेरा आखिरी टेम आ लिया। ना काकी, न्यू क्यां तै बोल रहे तू? ना बेटा, एक तो न्यू कहूँ, छोरियां धोरै फोन मिला दे, मैं फेट जांगी। अर एक बेटा, मेरा इस कमरे में दम घुटे है, मन्ने उड़े घेर में ले चाल। काकी, फिर न्यू आंख्यां पाणी क्यां तै ले रही है? मिला देंगे फोन तो। बस बेटी। बस काकी, न्यू ना करे। तू संभाल एक बार काकी ने, और मैं उस सार धोरै फोन मिलाऊं सूं। मिला दे, कह दे आ जाएंगे। मैं मिलाऊं काकी, ठीक है? ठीक बेटा, कह दियो आ जियो ए। आ जी काकी, न्यू दिल ना ठाओ, टिकाई कर ले माड़ी। हाँ। ठीक। सुथरी ढाळ बसियो। ना, न्यू ना कहो काकी, किते न जांदी, तू उरे रहेगी, ठीक हो जाएगी। मैं तन्ने थारा राम भला करे, थामने मेरी बहुत सेवा करी। एक के बात होगी काकी, म्हारा भी तो फर्ज था, माँ बापां की सेवा ही करया करां और के। पता नहीं, करड़ा है, सूख गया ये गांडा। किसका है? हेलो। के कहन जोगिंदर? ठीक ठाक जीत, सुणा दे। के सुणा दूं जोगिंदर? काकी घणी बीमार हो रही है। तू नू कर, उषा ने लेके आ जा रे एक बार। या तो रोजे बीमार रहेगी मेरे यार। घर का धंधा फूका ही नहीं, तड़के सांझ ती तो काम करां, अर फिर इन्हें फेटण आए खड़ी रहां। तामी सो तो संभाल ल्यो ना मेरे यार। जोगिंदर, मैं तन्ने संभालन खातर कोन बुलांदा, संभालन खातर तो हम सां ए ना। आज एक माँ की ममता ने आवाज लगाई है, अक बेटा, तेरी बाहण ने बुला दे। अर ऊं भी डॉक्टर ने काकी का आखिरी टेम दे दिया। डॉक्टर तो मुँह मारी जाग रहे, उनकी ना सुणा घणी। 20 बार बीमार हो लिया इसका पहले भी, जब ठीक हो जाए। कितनी सांस घट रही इसकी? जोगिंदर, मन्ने एक डॉक्टर आगे कोन दिखाई, कई डॉक्टरां के दिखा ली, सारे डॉक्टरां की रिपोर्ट में यो ही आया है अक काकी धोरै इब टेम थोड़ा है, अर ऊं भी काकी इब घणी तकलीफ में है। घणी तकलीफ में? किसी तकलीफ हो थी? या दर्द का खांसी खुर्रा हो रहा होगा, इससे मोनू मेरा आ रहा होगा, सांस की दिक्कत सै उसके। किसका क्या हो गया? जीत का फोन सै, तेरी माँ बाबत के नुका आसंग कोई। फिर घर ना चालां? अजय देखांगे। देखणा कोन जोगिंदर, उषा ने लेके आणा है। अगर देखां टेम लाग गया तो आवांगे, कोई संभाल लिए तो, थोड़ा सा तो। किसी पागल वाली बात करण लाग रहा है, ले मेरी बात करवा। उषा, जोगिंदर, ले एक बार उषा गैल बात करा दे। उषा ए। आहो, कोई नहीं है बात। काम धंधा ले। अगर बात करे, मेरी तो माँ बीमार पड़ी है। तेरी माँ तो 50 गो बीमार हो ली। फिर बीमार हो रही तो मिलण भी जाऊंगी, छोरी हूँ मैं उसकी। छोरी है तो 50 गो कोन जाओ फेटण, मलवा लेऊंगा। चाहे 1000 बार बीमार पड़ो, जब भी जाऊंगी मैं। कौन जा रहा? क्या तै? ये मैं कहने लग रहा। थारा ब्याह रखी हूँ, बेच कोन रखी। अब तो जमाई सब कहीं तो नाटक है। हाँ, तो ब्याह रखी है ना, तो ये मेरी जिम्मेवारी है, मेरे कहे चलेगी, ना कि तेरी माँ का पे। जब ये तन्ने अपनी मर्जी करना तो अपने घरां रहो रे। ये पागल वाली बात करण लाग रहा है। अगर कल नै तेरी माँ होंदी, तो फिर भी नुए बात कर के तू। उसकी बीमारी का मन्ने सारा बेरा सै। ये पीछे ले तो के आए थे, रोज कुआं बीमार होगी, कुआं नू होगी, ये उल्टे लेने खातर सारे छच्छर कर रही है बा। किसी पागल वाली बात करण लाग रहे हो। मेरी माँ इसी कोनी, अर वा रुपया खातर इतनी बड़ी झूठ बोल लगी। मन्ने सारा बेरा तेरी माँ का, कौन सी चाल करे तो चाल रही है, वो सब दिन पीसा खातर कर रही है। ये कोई बात कोनी, वो तो उड़ै जाए पाछै बेरा लागेगा, चाल चालांगे एक बार। ये मेरा कोई टेम कोनी, एक तो पाणी का वार सै, आगे तक ले। पाणी तो फिर भी दिया जाओगा। ना पाणी ऊपर दिया जाएगा, और का टेम सै ना रही सै, तेरे के पर 2 महीना में फोड़ा पाणी। देख, कल किम्मे माँ का हो गया ना, तो मुंह दिखाण जोगे कोनी रहोगे आपां। अरे किम्मे कोनी हो उसके, देखा फेटा लाऊंगा। चल का बंदा फूक ले घर का। माँ, माँ, माँ। हेलो। हेलो, आए चंपा, ठीक सै बे? ठीक सां भाई। आए, काकी घणी बीमार हो रही है बे, तमने दोनों बाहणां ने याद कर रही है। या तो रोजे बीमार ही रहोगी, हम फेटण ना पूरे आवां। आए, न्यू कुकर बोली है तू, फिर भी वा थारी माँ है। अर बेबे, घणी बीमार हो रही है, संभाल ल्यो। ठीक बोलूं भाई, तू ए संभाल ले उसने, इसे जोगी है वा। हाय चंपा, तेरी इतनी छोटी सोच, तू इसे शब्द बोले है, अर वा भी एक माँ के प्रति। आए, तने जमा ही शर्म नहीं आंदी? किते गोली कोन लागदी उसके, ना वा मरदी। आए, एक प्लाट का टुकड़ा खातर तू अपनी माँ की ममता ने तोलेगी? बेबे, तेरी या आच्छी बात कोनी। क्यों, बोल कोन सकदी मैं? मेरा के खोट है, न्यू बताओ नी। के बात होगी, किमे बात तो कोनी? बात है नी जो सी तने बेरा है, ठीक है, मेरे गेल घणी जबान तो लड़ावै ना। आए, तू कहंदी हो तो तने मैं गाड़ी लेके लेण आ जाऊंगा। भाई, मने 1 मिनट का भी टेम कोनी, मेरे घर में काम है, बेली कोनी बैठी मैं, जो तू लेण आ जाएगा मने। बीमार ही होई होगी, मरी तो कोनी होगी। आए चंपा, तू माँ का उस कर्ज ने भूल गई। जब तू छोटी थी, काकी सिर पर गोबर का तसला लेके चाल्या करदी, एक आंगली उषा पकड़ी रहा करदी, अर तू गोदी में चाल्या करदी। जै आज तेरी ये बात काकी सुन ले, वा तो जिंदा जी मर जाए। म्हारा भावें मर ज्यो, ठीक सै, मेरे नाम की मरगी वा, मैं उसका नाम की मरगी उसे दिन। बेबे, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, तेरे पाँव पकड़ू हूँ, एक बार आ जा और मिल जा। काकी का आखिरी टेम चल रहा है यो। तने बेरा है, तू मिल के आ रहा है भगवान ते, अभी उसका आखिरी टेम है। बेबे, डॉक्टर न्यू कही है, घरां ले जाओ और अपनी की सेवा कर लो। डॉक्टर तो निरे झूठ बोलण गे होवै, मर जे नी जद फोन कर दिए मेरे धोरै, इतना टेम कोनी। काट गई। माँ। दूर हो, दूर हो। के करण लाग रहे भाई? माँ। मुन्ना चलो, कोई जरूरत कोनी, ये फालतू के फंड करने की जरूरत कोनी। चल, चल। ले, तमने जमीन चाहिए थी ना? जमीन चाहिए थी तमने, जमीन थारे नाम है। चल दे, और तो कोई जरूरत कोनी। भाई, एक बार मुंह देखण दे। माँ। आज ये माँ ही होगी। माँ। माँ, बोल दे एक बार। माँ। माँ, क्यों चल गई तू छोड़ के? करनी बात। ए माँ। माँ ने कह दे, नहीं बोलेगी, बोलण को लाग रही। बोलण के टेम पे बोली थी तू 16 माथे, कितनी लड़के गई थी इसके गैल। मन्ने के कर दिया भाभी, न्यू क्यों बोलण लाग रही है? तम सारे मन्ने क्यों दोष दे हो? ना, तन्ने के करया है बेबे? हमने करया है जो कुछ करया है। एक दिन बोली काकी, जीत बेटा, जुण से स्कूल में तू जावे ना, उसे में नाम लिखाऊं हूँ मेरी बेटियां का। देखे, मेरी बेटियां के किमे हो गया ना, तेरे कान काट लूंगी। अरे छोरी, तन्ने कानां के बाल ही काट लिए, काकी के कान तो ही काट लिए। जमीन, जमीन चाहिए, जमीन करवा दी तेरा नाम। अरे ठाओ इसती फटाफट, इसती आड़े लोटण का भी हक कोनी। यो ढूंढ और है, इसने और बांट लियो। ठाओ इसती फटाफट, करो तैयारी। माणस इतना छो ना ठावे, फिर भी इसकी बेटी है, अर तू दबावेगा तो लोग के कहेंगे? अर मरे होए पे तो न्यू कहा करें, चाहे दुश्मन आ जाओ, जब भी नहीं बोल्या करदे। रिश्तेदार, इस लाश की बरांद माटी ना करो, माटी हो रही है, इसने संगवा दें, पाछे सारे काम कर लेंगे। जीत भाई, ठीक है रिश्तेदार, और फिर सांझ होगी भाई, दिन छिपण हो रहा है और रिश्तेदार सारे आए रहे हैं। एक बार दाग दे लो, ये बात तो घर बार की है, फिर बतला लेंगे आपां। संगवा लो भाई। काकी, काकी देख, तेरी बेटी आ गई। टेम पर तो कोनी संभाली। इब आ गई तेरी बेटी, ला लेन दी छाती। जीत। समझ भाई। हौसला कर रिश्तेदार, हौसला कर थोड़ा। उठाओ भाई, उठाओ। बस। बस। छोड़ दो अभी इसने। अल्लाह तो इसका ध्यान रख्या कोनी, ताने ना मारी है। चलो, करो एक तैयारी।